घर जाके खुशबू मन के का का करत हे, ते मन ला बताबो। अरे हो, अभी हमन खुशबू के घर जाथन। अरे ममता भी हे। मंदिर बनात हन। अरे खुशबू मन के घर पहुंच गेन हमन दे। अभी नहा हे काय? मुड़ी कान ल झटकारत हे। भितरी टोनी। संगवारी हो, हमन अभी खुशबू मन के घर में बैठे हवन। अउ खुशबू अभी कपड़ा सुखाए गे हवे, अभी नहाए हवे ता। ये रे पार के चुन्नी ला ज्यादा एती करत हवे, हमें पार के ला कम करे हवे। त खुशबू मन के घर ला आप मन ला बतात हूँ, ये दे हमन के सामने रूम हे, ए हरे मन के पलंग, बाकी अंदर ला भी दिखा, ये मन के अंदर वाला रूम हे। ये दे टकला बैठे हे, टकला, टकलू। ती मन के किचन हे, बाकी छोटे से घर हे मन के मस्त। सामने रूम, तो ये देख सकत हा, टकला हे, टकला। खुशबू ला लिपस्टिक लगा हे, काजल लगा हे, पाउडर वाउडर सब लगाथे। अब मुड़ी हे एकर फाट गे हे, ये तो देख सकत हा, मुड़ी हे कइसे फाटे, तेला फेविक्विक म चिपकाए हावे मन। आप मन देख सकत हो, दे लिपस्टिक विस्टिक लगा दे अभी। फोटो वोटो खिंचवाए बर, एकदम वीडियो बनाए बर, कइसे लिपस्टिक ला पोतथे। देख सकत हे दे, सहीच के लइका सही दिखथे ये डॉल ह। अच्छा लागथे मोला ये डॉल ह। ना आथो ना त अत्ती मारथो एकर मुड़ी ल डोला डोला। बाकी पेन म गोदा दगादी कर डारे हावे, मुछा उछा बनात रहिसे काय कर। टिक्की लगा हे दे, टिक्की। अरे दे, खुशबू के बड़े दीदी आ गे, लजात हावे अत्ती, ये देख सकत। अत्ती लजाथे, लचकुरी हे, लचकुरी। अउ कैमरा ला भी मैं हा टकला महाराज ला पकड़ा दे हवं। तिया गोरे ल कहि दे हावे अउ दीदी मन ला बुलात हवं कहिके खुशबू ह ओती सटक राखिस हे, पता नहीं कहाँ गे हावे, अभी तक ले आतेच नहीं हे। ओकर दीदी आ गे, लेकिन अपन ह सटक गे कती बर। जल्दी आतिस त जल्दी जातेन घूमे कहत होता। अभी हमन जाबो गढ़कलेवा, तैयार हो गए हो, मोर दीदी तैयार हो गए हे, त हमन गढ़कलेवा जाके थोड़ा वीडियो वीडियो बनाबो गे, ऐसे ऐसे करबो कह दे, अउ मोर संगी वंगी बनाही। त तुमन ला हमर वीडियो मन ला दिखाबो, त देखिया हमर वीडियो मन ला, अउ लाइक सब्सक्राइब सब करिहा। त ई मोर कामना हे। हाँ संगवारी हो, मैं आप मन के खुशी महान मन के यूट्यूब चैनल सीजी राधिका ब्लॉग ला सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, शेयर करिहा, कमेंट करिहा, घंटा ल दबा दिहा, अउ हमन के वीडियो आप मन तक जल्दी पहुंची संगवारी हो। एकरे लिए आप ला संगवारी हो मोर इंस्टाग्राम म फॉलो करिहा, मिस सीजी राधिका खुशी महान। हमन जात हन गढ़कलेवा, देख सकत हन मोर दीदी ला। त हमन जात हन गढ़कलेवा, ओदे अउ जाने वाला मन ओदे आ जावा। देख सकत हा कि हमर मोहल्ला के छोटे नोनी, ए दे नोनी, हाय कर दे, हाय कर, हाय। त हमन जात हन अभी गढ़कलेवा वीडियो बनाए। आ जावा, आ जा, आ जा कर दे। मोर भाभी मन लकड़ी ढूंढे आ रहिसे, लकड़ी नहीं पाइसे वै। त एमन बहुत दुख होइसे वै, मोला लकड़ी नहीं पान कहिके। समझ सकत ह ना? हाँ, ये दे। एमेर हमन सब खेलन, खेले हन, कूदे हन, छोटे लॉकडाउन खानी इहाँ हमन के खेले के जगह रहिसे। इहाँ ला कोई पुलिस उलिस नहीं आत रहिसे, हमन बहुत खेले हन संगवारी हो। हमन छोटे छोटे रहेन ना, अउ छोटे छोटे रहे हन, हाँ, तब के छोटे छोटे रहिस ना, त इहे आत रहिसे। अरे, छोटे हमन इतने झिन गढ़कलेवा आए हन, त देख सकत हा। ए दे लइका मन हावे। वो तो छोटे से लइका हावे, ओला मैं बहुत खेलाथों। मारों तो नहीं, बस खेलाथों भाई, झूठ का बोलूँ। ये दे, ये दे ओकर मम्मी हरे। दीदी हाय हेलो संगवारी हो कह दे। धूपा थे कह देवा। मोला तो ठंड वंड नहीं लगे, मैं स्वेटर वेटर नहीं पहनूँ मैं, हाँ। ये दे। रात को पहनथों तेला नहीं बताथे। अरे नहीं पहनों मैं, हमर जड़ाई नहीं। इतना जड़कुरही ना, एकर सही हमर मोहल्ला में कोई संगवारी हो, अब हमन घर जावत हवन। अब बहुत टाइम हो गए हावे, काम बूता करबो घर वर जाके। अरे का बोलना चाहत हे, बोल तो नोनी, का बोलना चाहत हे? संगवारी हो, मोला रबड़ नहीं मिलत हे, ए दे ओकरे लिए पकड़े हों। मोर बाल तो मस्त हे, सब तारीफ करथे, है ना? है। अपने मुंह ले ना, अपने तारीफ मन ला करथे संगवारी हो ए हा। रबड़ नहीं मिलत संगवारी हो। अब हेडफोन कहाँ करे? वीडियो ला इही करा खतम करत हन, अउ आघू भी बनात रहबो वीडियो हमन, टाइम मिलही त बनाबो। हाँ। आज टाइम निकाले रहेन वीडियो बनाबो कहिके, त हमन जात हन घर अब। 10 से 4 स्कूल जाथन, त हमन आके रील बना लेबो। चला संगवारी हो, बाय।